नमस्ते बहन जी। भैया कहाँ बड़न? आपके मालूम नहीं क्या बहन जी? भैया तो 1 महीना से जेल में बड़न। चली भेंट मुलाकात करा ले आई। बचपने से भैया खातिर जेल ससुरार नियन बा। भैया से भेंट हम बाद में करब। सुन, पहले ओकर व्यवस्था कईल जरूरी बा, जवन हमार सैया बने के दावा करता। अरे इतना हिम्मत कौन माई के लाल में हो गई? नाम बताई। नाम न बताइब, डायरेक्ट ओकर दर्शन कराइब। अरे मामा भइल हो। और तनी तारा तो मर्दवा के हागला खैला से परेशान बा दिमाग। हक के कब ले खइबो? अगला खैला के मत को, खैला अगला को। अब ठीक बा, कूदत अब हलो। के जाके पेट दुरुस्त भइल है। का कूदत हलो का? मतलब कूदत रहला तो बुझात रहला कि पाइंटे में हो जाई। चला अब चला। बाबू हाँ बस है बेल्ट लगा ले तनी, ना तो खुल के गिर जाई। अच्छा ये बताओ कि तोर प्यार के गाड़ी कुछ आगे बढ़ल कि डरार पर छिछिरिये काटता? मामा आए? आई लव यू के नोट कस देले बनी। अच्छा खाली उनका सिग्नल के इंतजार बा। बस नू हाँ। मैं तो वो हो जाई। चल ना जियो पाठा। हाँ चल देखा सन, उहे लौंडा ह। शिकार खुद हमरा जाल में फंसे आ रहल बा। जा सन, घेर के ढेर कर दा सन। का भइल? बहन जी, इस शेर से भी ज्यादा खूंखार बा, बहुत डेंजर बा। हाँ, और एकने नाम के दूध हरदी अभी तक पिया था निसन। अबे लागता हराम की खा के तोहनी के खून में नामर्दी के घून लाग गइल बा। वो बहुते मरखा मरत बा बहन जी। भैया के ठोक ठेठा के जेल वही भेजले बा। तब तो एकरा से प्यार करही के पड़ी। हाला ना, हम उनकर बाप चुलबुल पांडे बोला था नहीं। चला फोन रखा, ना तो मोबाइल में घुस के मारब, सगरो दांत बहरा जाई। फोन रखा। का चाही? सब बा। का बढ़िया रखले बाड़ू। लौकी चाही? बहुत सस्ता सस्ता हो। एकदम। हमरो ए हाय करे ले ले जा। माने कोनो डायबिटीज बा? करेला के ना जूस हम पियल चाहता पूछ रहे नहीं। बाबू। अरे ये भटकती आत्मा कौन है बाबू? रुकर निगेटिव साफ करके बताओ तनी। तारो प्यार हो जाई त तू ही अनहरिया जाइबू। अरे बाप बुझा गई। कितना प्यार करेला हमरा से? प्यार और तोहरा से मामा आए बुझाता ही। कंफ्यूज आ गई बड़ी। करेक्ट। एक्सक्यूज मी मैडम, हम तोहरा से चिटको भर प्यार ना करेंगे। ना करेला तो करे के पड़ी, वरना तोहर इज्जत लूट ले। मामा ई त बुझाता कोड़ार के बैगन बुझाती है का भरता बनाई। बाबू का करी? जवान लड़की कालर पकड़ ले बिया, प्यार तो करही के पड़िया, ना त जवानी हाँ बुरा मान जाई बाबू। बबुआ बैटरी बोले गिनती शुरू कर। 1 2 1 2 3 4। नहीं तो तोहरा अंदर कोनो फील बा और ना ही अपील बा, ना पावर बा, ना ही सिग्नल के टावर बा। कौनो एंगल से औरत नहीं खू लागत। जा पहले औरत बन के आवा। ये कहाँ से आ गया? बबुनी हेजा कौन पढ़ाई करत रू? मामा ये पढ़ा पढ़ा पढ़ा। कुकड़ू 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 को कुकड़ू को का भइल मामा? भाई के हम कैसन लागतानी?
एकदम सनी लियोन जैसन। औरत कैसे लगब ई बतावा। औरत साड़ी में ही निक लागली बहन जी। लव लेटर पे गोबर के छोट। सोच बाबू सोच। मने चिड़ै के जान जाओ लइका खिलाओ ना। डोंट वरी बाबू, गाय के गोबर से तो गौरी गणेश बनेले, जेकरा के सारा जग पूजेला। तार प्यार एकदम शुभ मंगल बाटे, चिंता मत कर। जानकी तोरा जरूर मिली। एक्सक्यूज मी। देसी मुर्गी विलायती बोल, तनी घूंघट के पट तक खोल। टच मत करा, ना तहा टू मच कर देहब। बाबू ई केस हैंडल तू ही कर। हाँ का प्रॉब्लम है मैडम? फोटो खिंचवावे के बा। उघार के खिंचवाइबू की तोप के। अरे बाबू है मैडम, अब एकरा गाल पर काहे गुस्सा कर देलू? एकरा कहे का मतलब ई बा कि है तू घूंघटवा काढ़ के खिंचवाइबू कि घूंघटवा उतार के? हमरा की हम मुंह के फोटो खिंचाला। हमार मर्जी, बस तू अपन काम पर ध्यान दो। काम तो कहिए दी, तो फ्रस्ट्रेशन में बढ़ले बैठे, खिंचवा ना लो। बाबू बंदर हाँ भोले भेजी का के अंदर चला आओ। धुरंधर। हाँ हाँ आवा फोकटे फोकट चला। अरे बाप, चलो खींचा। सड़िया खुल गइल बा। नहीं खे खुलल, चलो खींचो। ओके ते बताक बाबू, हाथ ना देले रहते भगवान नु, तो हमार प्राण त्यागे के नौबत आ जाइत। इतना पोज देती है नु। एगो और दे दीजिए बढ़िया से। उहे हिया खींचो। हम हत्या कॉले ऐसन पोज देती है। फोटो खिंचावतिया कि हमनी के टेम्परेचर बढ़ावतिया। दूसरा 1 मिनट। हम बाहर चल का बाबू। हाँ मामा ठीक बढ़ा। हम बहुत अच्छा बाबू। चलो खींचो। हाँ हाँ खींच रहे हैं। बता कोने बहुत फेरा में पड़ गई बाबू। कुछ ना, तनी गर्मी होता पंखा बारे। अभी ना वो लगी केस। और कुछ? चिट्ठी देती है रे। ना चेक। एहमे हमरे घर के एड्रेस लिखल बा। फोटो तैयार हो जाई ता सांझे के पहुंचा दिह। तोरा मुड़िया पर पसेना काहे बा? तहरा खानी डायबिटीज के रोगी थोड़ी होई। हमरो खाली मुंहे पर नहीं खे पसेना, बाकी भाई धारा फोटो साफ करा के भेजवा दिहल। हम ना जाए बोल। एगो बात कहीं बाबू, का? हमारी एगो कहना मान ल बाबू। का? जल्दी से जनकिया से गठबंधन कर ले, ना तो 56 छुरी तोरा के 56 भोग लगा दी। भाई मर्दे मामा काहे तू हमके ढेरवा होतर? कोनो उपाय तो बतावा। हमरा लगे एगो बहुत भारी का? धांसू आइडिया बा। बोल दे। है ना आवा। अच्छा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 बम बम भोले। कब कब आदमी भांग खा के नीमन बात कर जाला। नमस्ते माँ जी। नमस्ते नमस्ते नमस्ते। समझते। अरे इतना कस के कहा चिल्लाता रही? हम बहिर नहीं की। अरे नाही रे, तो महान बानी। हमके लागत है कि हम कहीं देखले बनी। हाँ वो कहा ना हमारा रसूलपुर चौटी पर फोटो खींचा के दुकान बा। कई बार बताइले बानी। ए बाबू, हम तो यहाँ बुलेले नहीं की केकर फोटो खिंचाइल बड़ा लोग। फोटो खींचा नहीं खियाई, हम ऑडिशन लेवे आइल बानी। ऑडिशन? हाँ खेसारी लाल जी के एगो सिनेमा बन रहल बा, ओमे कलाकारन के चुने के जिम्मा हमनिए के मिलल बा। और पता चलल हा कि रउआ श्रीदेवी के बहुत बड़का फैन बानी। हाँ इहो पता चला कि जवानी में हीरोइन बने के बहुत शौक रहे। ए बाबू, हाँ। जवान तो हम अभियो बानी,
हाँ। एक बार मौका मिले तो हाँ। पानी में आग लगा दे, आग। राजा रहुआ एक्शन तो बोली, फिर देखिए हमार जलवा। मामा हाँ हो जा टाइट, हाँ। विदाउट लाइट, हाँ। रोल कैमरा, कैमरा रोल। एक्शन। काटे नहीं कटते ये दिन ये रात, कहनी थी जो तुमसे दिल की बात, लो मैं आज कहती हूँ आई लव श्रीदेवी फेल अरे यू, आई लव यू। वाह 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 वाह, क्या बात है, सुपर, वाह मजा आ गई, मजा आ गई। माँ जी ठीक बा, अगला बार फिर मिला तनिषा। हाँ हाँ ओके बाय, बाय। फिर मिलते हैं ब्रेक के बाद। कहिए लोग, हाँ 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 माँ जी, बहुत अच्छा भइल बा। फोटो लेके आइए आप प्लीज। हाँ पूरा वीडियो लेके हाँ, आए। हाँ, नमस्ते। वाह ना ही मुझे कहीं चैन मिलता, ना ही कहीं मिलता आराम, ए प्यार तेरी पहली नजर को सलाम। मुझे जीने के लिए तेरी मोहब्बत जरूरी है, ए सनम तेरे बिना मेरी जिंदगी अधूरी।